तेलिन दाई के ये भुइयां में प्रणाम करत हुए अपन बात ला रखत हंव। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला संयोजक हरंव। बात शुरुआत से शुरू करथन। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के अपमान होइस हेबय, मूर्ति टूटिस हेबय, मूर्ति ल कोन टोड़िस हेबय, ये विषय नहीं है। मूर्ति काबर टूटिस हेबय, काबर संवेदना नहीं है यहाँ के प्रशासन अउ शासन के पास? छत्तीसगढ़ महतारी के का वो ह सजावट के सामान है जो पुट्ठा के मूर्ति लगाए हेबय? एयरपोर्ट के सामने भी एक मूर्ति लगे, पुट्ठा के मूर्ति लगे है छत्तीसगढ़ महतारी के। अभी भी प्रशासन ला होश नहीं आए। अतका कन तासीर जो छत्तीसगढ़ के बिगड़े हुए है, ओकर बाद तो प्रशासन ला, शासन ला अकल आ जाना रहिस हेबय। अभी भाई साहब ह कहत रहिस हे, ढेबर जी मूर्ति लगाइस हे, जो हमर पूर्व नगर निगम के महापौर रहिस हेबय। अभी भी जो मूर्ति लगे है ना, उही मूर्ति लगे है, कोई कांसा के मूर्ति या सीमेंट के मूर्ति नहीं लगे। ठीक है, अभी काकर सरकार है, आप देख लो अच्छा से। तो अगर देखो ज्ञानेंद्र भाई जी, छत्तीसगढ़ के जो तासीर है सोशल मीडिया में बिगड़े हुए, धरातल में बहुत अच्छा है, बहुत भाईचारा के साथ हमन रहत हन। सोशल मीडिया में जो वाद विवाद, अपशब्द के प्रयोग होवत हेबय, रही बात अमित बघेल जी के, अमित बघेल जी ने जो भी अपन बात रखिस होही भावनात्मक रूप से, न्यायालय ओकर फैसला करही। एफआईआर हो चुके हेबय, विभिन्न राज्य में एफआईआर होए हे। अभी मैं गए रहे हूँ देवेंद्र नगर थाना में, 20 ठो ओकर शून्य में एफआईआर होए हेबय। हमन अभी सोशल मीडिया में जितना अपमानित करे हेबय, जिम्मी अग्रवाल, पाड़ा, मुकेश अग्रवाल, दीपक लालवानी, ऐसे मैं सैकड़ों नाम ले दूं, जेमन छत्तीसगढ़ महतारी ला अपशब्द कहे, मैं मंच में वो बात ला बोलना नहीं चाहता हूँ, है ना। हमन ह 50 से ज्यादा एफआईआर अभी ज्ञापन दे चुके हैं शासन प्रशासन के पास, एक सिंगल एफआईआर दर्ज नहीं होए। शासन अगर एक पक्षीय कार्रवाई करही तो काबर छत्तीसगढ़िया मन के भावना ह ये नहीं होही, उद्वेलित नहीं होही, ये बताओ मोला। शासन शुरुआत करे ना, सरकार काकर है, बीजेपी के सरकार है ना, सरकार ह ये शुरुआत करे। मैं तो सिंधी समाज के जो अध्यक्ष है, संत है हमर थौरानी जी, दरियानी जी, ओमन ला निवेदन करत हूँ, सिंधी समाज, आप सोशल मीडिया निकाल के देखो, कितना भद्दा कमेंट छत्तीसगढ़ महतारी के प्रति, गुरु घासीदास बाबा के प्रति, अमित बघेल के माता जी के प्रति, छत्तीसगढ़िया मन के प्रति कतका दुर्भावना भरे पड़े है, वो आप सोशल मीडिया के कमेंट ला निकाल के देख लो। तो सिंधी समाज के जो प्रमुख है वो बिल्कुल अपन समाज के बैठक करे और शांति प्रस्ताव ला के देवे। और आप एक ठो सबूत ला के दिखा दो, जेमा एक छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक सेनानी या जोहार छत्तीसगढ़ पार्टी के एक सेनानी कोई अभद्र टिप्पणी करे होही कोनो मेर, एक कमेंट ला के दिखा दो मोला। लगातार टिप्पणियां हो रही है भैया, लगातार टिप्पणियां हो रही है आपकी जानकारी के लिए। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी की बात कर रहा हूं मैं। मिसइंफॉर्मेशन है। नहीं, नहीं, हमारे समाज का कोई प्रतिनिधि टिप्पणी नहीं कर रहा है, कोई नहीं कर रहा है हमारे समाज का। और ऐसे लोग किसी भी समाज के प्रतिनिधि नहीं होते हैं, ना हमारे समाज के, ना आपके समाज के। मैं आपको, राहुल जी को शांत कर दिया, आप भी शांत हो जाइए।